प्रेम से बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। आओ महतारी हो, बड़ सौभाग्य के बात हवे कि ये पावन धराधाम ग्राम कन्हारगांव के पावन भुइयां मा सुघर कर ले ये भाग के आयोजन रखे हव, अउ धन भाग हमरो कि आज आप सबो के दर्शन पाए हवन। सबले पहिली ए आयोजन के करइया आयोजक भैया मन ला, ये मंच मा ब्रह्मा विष्णु महेश के समान विराजमान आदरणीय निर्णायक गुरुदेव जी, अउ अपन गुरतुर गुरतुर वाणी ले जम्मो श्रोता समाज ला संजो के रखइया उद्घोषक भैया, संगे संग ये गांव के जम्मो नर नारी, लइका सियान, बूढ़ा जवान, संगी बहुरिया मन ला हमर मंडली श्री दाई के दुलरवा नवरत्न फाग झांकी परिवार, ग्राम पटपर, धर्म नगरी डोंगरगढ़, जिला राजनांदगांव डहर ले सत सत नमन हे, जय जोहार हे। आओ महतारी हो, महाभारत के कथा ला आप सबो के बीच में देखाए बर जावत हन। कोनो प्रकार से गलती या त्रुटि हो जाही, तेला अपने कोरा के लइका जान के क्षमा करहू, क्षमा करहू, क्षमा करहू। Hello, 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 hello. Hello, check. Hello, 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 hello. Hello, hello, hello. बोल कृष्ण कन्हैया लाल के। तन के लुगरा खींचत दुराचारी, तन के लुगरा खींचत दुराचारी। अब तो लाजे रखों बनवारी। तन के लुगरा खींचत दुराचारी, तन के लुगरा खींचत दुराचारी, अब तो लाजे रखों बनवारी। तन के लुगरा खींचत दुराचारी, तन के लुगरा खींचत दुराचारी, अब तो लाजे रखों बनवारी। तन दुखिया के करबे चिन्हारी, तन दुखिया के करबे चिन्हारी, अब तो लाजे रखों बनवारी। कान्हा के किस्सा रे सुन गा धियाए, कान्हा हर माया करे महल सिरजाए। बनवा के बता बने के हेर जाए, दुनिया के जरे महल देखे मोहाय दुराचारी, अब तो लाजे रखों बनवारी। ए भाई दुशासन, देख तो ये पांडव मन के महल ला, अतका सुघर महल, बाहर ले मार हीरा मोती बरोबर चमचम चमचम चमकत हवे। अउ वइसे सुघर महल मा ओ हमर शत्रु पांडव मन हर निवास करथे। चल भीतर डहर जाके देखथन, कतका सुघर महल हे, कतका सुघर। महल देखे मोहाय दुराचारी। सिरतोन मा गजब सुघर महल हे। महल देखे मोहाय दुराचारी, अब तो लाजे रखव बनवारी। लुक राखे चारी दुराचारी, लुक राखे चारी दुराचारी, अब तो लाजे रखव बनवारी। चलो, भीतर की ओर जाके देखथंव मैं हर, कतका सुंदर महल हे। कोनो देखिस तो नाही ना मोला, कोनो देखिस तो नाही ना। अइसे पाँव फिसल गे मोर, कइसे भोरहा होगे मोर ले। ए दुर्योधन, तोला का ये भुइयां अउ ये पानी मा अंतर घलो नइ दिखत हे गा? जेमे तैं हर ये भुइयां ला पानी समझ के रेंगत हस, का तोर पिताजी अंधरा हो गे हे, त का तहूं अंधरा हो गेस गा? दुनिया कहिथे अंधरा के बेटा अंधरा होथे कहिके, आज तैं हर ये बात ला चरितार्थ कर डारे दुर्योधन। तैं अंधरा के बेटा सिरतोन मा अंधरच बानी हस गा, अंधरच बानी। अए पंचाली, तैं मोला अंधरा के बेटा, अंधरा कहिके अपमानित करे, कौरव वंश के राजा दुर्योधन के अपमान करे तैं। सुन पंचाली, सुन, तोला ये अपमान के बदला चुकाए ला पड़ही पंचाली, चुकाए ला पड़ही। जेमा दुरपती देखे हस भारी। ठीक नइ कहे पंचाली, ठीक नइ कहे तैं। जेमा दुरपती देखे हस भारी, अब तो लाजे रखव बनवारी। ठीक नइ कहे पंचाली, ठीक नइ कहे तैं। तोर ले ये अपमान के बदला लेके रहूं पंचाली, लेके रहूं। होगे कतरा कतरा ओही दारी, दुर्योधन आगे अंदर लहुटे घर दुआरे। अब बदला के आगे चिंगारी, बदला के आगे चिंगारी। कइसे बदला लेवंव तोर ले? ठीक नइ कहे पंचाली, ठीक नइ कहे तैं। भव के बदला के आगे चिंगारी। जेन बोली के बाण तैं मारे हस ना, मोर करेजा में लागे हे पंचाली। अउ आज तैं हाँसे हस अउ मैं रोवत हंव। काली मौका आही पंचाली, जब तैं रोबे अउ मैं हाँसहूं, मैं हर। भव के बदला के आगे चिंगारी, अब तो लाजे रखव बनवारी। शकुनि मामा आए, देखे मन उदासी, काबर हस गुसियाए, बोलिए कवारी। ए दुर्योधन, ये भांचा, का होगे गा, का होगे? ए मामा श्री, दूर हट जा तैं, मोर नजर ले हट जा। कइसे बदला लेवंव तोर ले, कइसे बदला लेवंव? तृष्णा मिटाए ममा सारी, तृष्णा मिटाए ममा सारी, तोला जय भगवान। अरे, आज तो मोर भांचा हर गजब गुस्सा में लागत हे, अउ एकर गुस्सा ला कइसे शांत करना हे, ये मोला अच्छी तरह से आथे। मोर मयारू भांचा, मोर दुलारू भांचा, भांचा, गुलू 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 गुलू, गुलू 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 गुलू। अए मामा श्री, दूर हट जा केहेंव ना तोला, मोर नजर ले हट जा। तभो ले का होगे भांचा, जेमे आज तैं हर अतका गुस्सा से दिखत हस? अरे भाई, तोर गुस्सा के कारण ला महूं ला बताते, त महूं तोर एक झन ममा जान लेतेंव कथों भांचा। का बात हे दुर्योधन, का बात हे गा? त सुन मामा श्री, ओ पंचाली हा, पांच पांडव के नारी हा, मोला मामा श्री अंधरा के बेटा, अंधरा कहिके अपमानित करे हे मामा श्री, अपमानित करे हे। ओकर से बदला लेना चाहथों। कोनो रास्ता बता मामा श्री, कोनो रास्ता बता। तैं चिंता झन कर भांचा, अभी देवारी के तिहार आवत हे, अउ सिरहोती के दिन तैं वो पांडव मन ला जुआ खेले के नेवता भेजा गा। अइसे माया के पासा फेंकहूं पांचों भाई संग में ना, ओ पंचाली जे तोला अपमानित करे हे, वहू ला हरवा दूहूं भांचा, वहू ला हरवा दूहूं। अइसे बात हे मामा श्री, त चल। तन के तृष्णा मिटाए मम सारे। सावधान! सभा में महाराज धृतराष्ट्र, गुरु द्रोणाचार्य और भीष्म पितामह पधार रहे हैं। नेवता भिजवावत हंव मामा श्री, जुआ खेले के नेवता। तन के तृष्णा मिटाए मम सारे, अब तो लाजे न कहूँ बनवारी। पासा के जखन मथे शकुनी जोर चारे, दुक्कर नेवता पठोथे आए पंडव सारे। आओ भाई पांडव हो, तुंहर मन के स्वागत हे भाई हो, स्वागत हे। आसन पाओ, विराजो। तैं हर गांव में ताला लगा दे, ताला लगा दे। हे मामा श्री, मैं हर जम्मो राजपाट ला ये दांव में लगात हंव मामा श्री, ये दांव में लगात हंव। ये। ये भांचा धर्मराज, तैं तो ये दांव ला हार गेस गा, ये दांव ला हार गेस। अब अगले दांव में तैं काला लगात हस भांचा, काला लगात हस गा? हे मामा श्री, अब अगले दांव में मैं हर ये पांचों भाई ला लगात हंव मामा श्री, ये पांचों भाई ला लगात हंव। अइसे बात हे बड़े भइया, त ठीक हे। महूं दुर्योधन कौरव में सबले बड़े होय के नाते अपन 100 भाई ला दांव में लगात हंव। राजपाट धन हरा गे पंडव सारे। पासा हमर हे बड़े भइया, पासा हमर हे। राजपाट धन हरा गे पंडव सारे, अब तो लाजे न कहूँ बनवारी। लुगरा की चाल दुराचारी, लुगरा की चाल दुराचारी, अब तो लाजे न कहूँ बनवारी। पासा हमर हे बड़े भइया, पासा हमर हे। अब तो हम हर सबो ला जीते बड़े भइया, सबो ला जीते। बैठो भाई, बैठो। अभी दांव बाचे हे। ए भांचा धर्मराज, तैं दांव में ताला लगा देगा। ठल के हंसे दुराचारी, ठल ठल के हंसे दुराचारी, अब तो लाजे न कहूँ बनवारी। हे मामा श्री, अब तो मोर पास दांव में लगाय बर कहीं नइ बचे हे मामा श्री, कहीं नइ बचे हे। कइसे गोठियाथस बड़े भइया? अभी तो तोर पास ये पांचों भाई के नारी पंचाली बचे हे। नहीं दुर्योधन, नहीं भाई, मैं द्रौपदी ला ये दांव में नहीं लगा सकों दुर्योधन, ये दांव में नहीं लगा सकों। कइसे गोठियाथस भांचा, तैं द्रौपदी ला ये दांव में लगा दे, अउ कोनो जीत जाबे ना, त जतका हारे हस, जम्मो वापस हो जही गा, जम्मो वापस हो जही। अइसे बात हे मामा श्री, त ठीक हे, आखिरी दांव में पांचों भाई के नारी पंचाली द्रौपदी ला लगात हंव। ये। ए भांचा दुर्योधन। हाँ मामा श्री। ये पांडव मन ल तो देख गा, कइसे मुड़ी नवाए बइठे हे। आज से ना, ओ पंचाली, जे तोला अपमानित करे रिहिसे, तोर दासी होगे भांचा, तोर दासी होगे गा। कटल कटल के हाँसे दुराचारी। दासी बन गे द्रौपदी, मोर दासी बन गे द्रौपदी। अब आहे बदला लेके भाई। कटल कटल के हाँसे दुराचारी, अब तो लाजे रखों बनवारी। अरे दुशासन, जा। ये पंचाली के केश खींचत खींचत ये राजसभा में आ भाई, ये राजसभा में जइसे आपके आज्ञा बड़े भैया। ए पंचाली, चल। निकल बाहर। चल। चल पंचाली, चल। ये अरे दुशासन, देखत का हस, ये पंचाली के लुगरा ला धर, अउ येला वस्त्रहीन करके मोर जंघा में बइठार दे भाई, मोर जंघा में बइठार दे, तभे मोर बदला पूरा होही, तभे मोर बदला पूरा होही। जइसे आपके आज्ञा बड़े भैया, जइसे आपके आज्ञा। हे पंचाली, चल। नहीं दुशासन, नहीं गा। अरे पगला, मैं तो तोर बड़े भाई धर्मराज के पत्नी हरंव। अउ बड़े भाई के पत्नी हर माता समान होथे दुशासन। मैं तोरे आगू में हाथ जोड़त हंव गा। तैं मोला छोड़ दे दुशासन, तैं मोला छोड़ दे। हाँ, का बोले तैं? तैं अउ हमर माता समान? नहीं पंचाली, नहीं। तैं सिर्फ हमर दासी हरस, दासी। अउ का बोले तैं? मैं अउ तोला छोड़ देहूं, तोला नहीं छोड़ंव, नहीं छोड़ंव। चल पंचाली, ये। रक्षा करे स्वामी। रक्षा करो हे प्राणनाथ, रक्षा करो। आज पांच पांच सूरवीर पति के रहत ले ये बहिनी दुशासन हर ये भरे राजसभा में मोला अपमानित करत हे स्वामी। आज कोनो तो मोर लाज ला बचा दे स्वामी। आज कोनो तो मोर रक्षा ला कर दे। अरे दुशासन, खींच के उड़ाई का लुगरा ला, खींच, खींचत हंव बड़े भैया। अरे पंचाली, चल। अरे दुशासन, सुन बोल, तैं हर जेन भुजा में पंचाली के लुगरा ला खींचत हस ना, सुन अभिमानी, तोर वो भुजा ला उखाड़ देहूं दुशासन, उखाड़ देहूं। अउ तहूं सुन ले दुर्योधन, तैं हर जेन जंघा में मोर नारी ला बइठारना चाहत हस ना, तोर वो जंघा ला तोड़ देहूं दुर्योधन, तोड़ देहूं। नहीं भाई भीम, तैं शांत होके बइठ जा भाई, तैं शांत होके बइठ जा। दास बन गे पंडवा हमरे पारे। वाह रे पांडव, वाह! आज से तू तुम पांचों भाई कौरव मन के भाई नहीं, शत्रु हरो, शत्रु। सास बन गे पड़वा हमर पारी, अब तो लाजे रखों बनवारी। नहीं छोड़ों मैं तोला। लाल पंचाली, ये चल। नहीं छोड़ों मैं तोला। लाल पंचाली, चल। नहीं छोड़ों मैं तोला। लाल पंचाली, ये। हे दुशासन, हे दुशासन, लाल पंचाली, ये। रक्षा करो पितामह। रक्षा करो हे गुरु द्रोणाचार्य, रक्षा करो। आज ये भरे राजसभा में तुम्हर कुलवधू द्रौपदी ला अपमानित करे जात हे पितामह। अउ आज कइसे मुड़ी ला नवा के बइठे हो पितामह, कइसे मुड़ी ला नवा के बइठे हो? ये भरे राजसभा में बइठे बड़े बड़े सूरवीर हो, आज कोनो तो एक नारी के लाज ला बचा देवव, कोनो तो एक नारी के लाज ला बचा देवव। खींचों लुगरा ला पास आवय वाए। मोर बड़े भइया ला अपमानित करे रहे ना, अउ कौरव मन ला अपमान करे के सजा का होथे? देख पंचाली, देख। खींचों लुगरा ला पास आवय वाए, अब तो लाजे रखों बनवारी। लुगरा खींचत हे दुराचारी। बड़े तो मोर रक्षा ला कर दे। आज बड़े तो मोर लाज। दुशासन झट से खींचे लुगरा, द्रौपदी रोए। नहीं छोड़ों मैं तोला। लाल पंचाली, ये। खींच भांचा। खींचो, हो मामा जी। लाल पंचाली, ये। नहीं छोड़ों मैं तोला। लाल पंचाली, चल, ये। रक्षा करो कन्हैया, रक्षा करो मोहन, रक्षा करो। आज तोर भक्तिन के साथ में अतका बड़े अत्याचार होवत हे कन्हैया। अउ तैं कदे करा के मंदिर में पथरा के मूर्ति बन के बइठे हस कन्हैया, पथरा के मूर्ति बन के बइठे हस। ये पांच पांच सूरवीर पति जे जियत भर मोर रक्षा करे के वचन दे रहिसे, आज मुड़ी ला नवा के बइठे हे कन्हैया। ये दुनिया के मनखे, ये मन सिर्फ तमाशा के देखइया हे कन्हैया, तमाशा के देखइया हे। अउ आज मैं अपन जिंदगी ला तोर हाथ में सौंपत हंव कन्हैया, तैं आज आके मोर रक्षा ला कर दे, नहीं तो इही राजसभा में आज मैं अपन प्राण यदा यदा। दाई धर्म च ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। तैं जतका हो सके चीख ले, तैं जतका हो सके चिल्ला ले, लेकिन आज तोर रक्षा कोनो परमात्मा नहीं कर सके पंचाली, कोनो परमात्मा नहीं कर सके। नहीं छोड़ंव मैं तोला। चल पंचाली, ये। वाह, वाह, भांचा। जतिक झन होगे देखत हंव, एक ठन लुगरा ला धर ले हस, अउ यहू ला नहीं खींच सकत हस का? यहू ला नहीं खींच सकत हस? अरे मामा श्री, अतका जोर से खींचत हंव, लेकिन ये समझ नहीं आवत हे, का माया होवत हे? ये पंचाली के लुगरा हर खिंचावत कइसे नहीं हे, खिंचावत कइसे नहीं हे? लेकिन तैं चिंता झन कर, मोर नाव दुशासन हे, दुशासन। नहीं छोड़ंव आज एला। चल पंचाली, ये। अरे, ये नारी है कि साड़ी है, कि साड़ी है कि नारी है, कि नारी बिच साड़ी है, कि साड़ी बिच नारी है, कि नारी की ही साड़ी है, कि साड़ी की ही नारी है। खींच दुशासन, खींच एकर लुगरा ला। खींचत तो हंव बड़े भैया, लेकिन आज अइसे लागत हे, ये पंचाली के लुगरा ला खींचत ले मोर प्राण निकल जाही भैया, मोर प्राण निकल जाही। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। विश्वास स्वामी सखा हमारे, विश्वास स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे कन्हैया, तोर माया अपरंपार हे प्रभु। आज तैं हर ये लुगरा के रूप में आके मोर रक्षा ला करे हस। तोला कोटि कोटि प्रणाम हे कन्हैया, तोला कोटि कोटि प्रणाम हे। श्री हरि कन्हैया। आन बान लीला रचाए, श्री हरि कन्हैया। आन बान लीला रचाए। जम्मो माता बहिनी मन से निवेदन हे, एक बार दोनों हाथ ला उठा करके जोरदार जयकारा लगाना हे। बोल वस्त्रावतार की जय। चिपके लुगरा पुराए गिरधारी, चिपके लुगरा पुराए गिरधारी, अब तो लाजे रखंव बनवारी। के जाथे दुराचारी, तोर शासन सरकार के बसे हावे राजे, ओ बस्तर अवतार। ये का होगे तोला? ये का होगे? अरे बेटा दुर्योधन हो, अति अत्याचारी झन करो। दुराचारी बस्तर के दुष्ट राज राजे, अरे राजा वापिस दे दो रे, वापिस दे दो। नहीं पिताश्री, नहीं देना। रतन भुवनेश्वर बलिहारी, रतन भुवनेश्वर बलिहारी, अब तो लाजे रखो बनवारी। नहीं देना पिताश्री, नहीं देना। रतन भुवनेश्वर बलिहारी। ये का होगे? ये का होगे? रतन भुवनेश्वर बलिहारी, अब तो लाजे रखो बनवारी। लुगरा के जाथे दुराचारी, लुगरा के जाथे दुराचारी, लाजे रखो बनवारी। बना दुखिया के घर में चिन्हारी, बना दुखिया के घर में चिन्हारी, अब तो लाजे रखो बनवारी। लुगरा के जाथे दुराचारी, लुगरा के जाथे दुराचारी, लाजे रखो बनवारी। अब तो लाजे रखो बनवारी। बोल कृष्ण कन्हैया लाल के, जय हो। बोल छत्तीसगढ़ महतारी के, जय हो। बोल श्री रामचंद्र भगवान की जय।